हरमिंदर शाह साहब तव्हां वटि यानी हिते लतीफ़ साईं जी दरगाह ते तक़रीबन हर नंढे चाहे वॾे फ़नकार पे हाज़िरी भरी आहे ऐं तव्हांखे तक़रीबन 50 साल खनि हिननि फ़नकारनि खे ॿुधंदे थिया आहिनि। मरहूम मिस्री फ़क़ीर बि यकीन हाज़िरी भरी हूंदी हिते। उन्हनि जे बारे में चंद लफ़्ज़नि में तव्हां छा इज़हार करणु फ़रमाईंदव? हाँ, मिस्री फ़क़ीर बि ॿुधो हुउसि, तमामु सुठो सुरीलो काफ़ी कलाम चवण वारो, तमामु सुठो। छो त असां वटि काफ़ी कलाम बि ॻाईंदा आहिनि। मुख़्तलिफ़ दरगाहुनि जा मुरीद फ़क़ीर सूफ़ी हिते मेले में ईंदा आहिनि। मिस्री फ़क़ीर तमामु मिस्री फ़क़ीर जो बंदाज़ सुठो, मख़्तूम साहिब जूं काफ़ी ॻायूं ॻाईंदो ऐं तमामु सुठो सुरीलो। जेसिताईं इहो सवाल हो त हुन रेडियो तां कीअं पंहिंजा प्रोग्राम शुरू कया त 1952 खां ई हू रेडियो पाकिस्तान कराची तां प्रोग्राम कंदो पियो आयो ऐं जॾहिं 1955 में रेडियो पाकिस्तान हैदराबाद जो बुनियाद पियो त हुन रेडियो हैदराबाद तां बि प्रोग्राम शुरू करे छॾिया। आवाज़ में दर्द भरियल तमामु सुठो ॻाईंदो। इहो ई सबबु हो जो मखदूम मोहम्मद ज़मान तालिबुल मौला खे ख़ुश अलहान जो ख़िताब ॾिनो हुयो ऐं ॻाइण में संदसि जेका ख़ासि ॻाल्हि हुई संदसि गायकी जी उहा इहा हुई त लफ़्ज़नि जी अदायगी तमामु चिटरी ऐं तलफ़ुज़ हमेशह सही अदा कंदो हो ऐं जेका बि शाइरी हो ॻाइण महिल इस्तेमालु कंदो हो उन जो समूरो तासुर संदसि चहिरे ते हूंदो। यानी जेकॾहिं शाइरी ॾुख जी हूंदी त उहो ॾुख संदसि चहिरे मां आया हूंदो। जे शाइरीअ में ख़ुशीअ जा जज़्बात हूंदा हुआ त उहे जज़्बा बि संदसि मुंहं मां पिया बखंदा हुआ। यानी इहो हो कमाल मिस्री ख़ान जी गायकीअ जो। पाण साज़ बि बजाइण ॼाणींदो हो, घणो करे हारमोनियम ते ॻाईंदो हो, पर ढोलक ऐं यफ्तारो बि साॻी महारत सां बजाए सघंदो हो ऐं जॾहिं लय में अची ॻाईंदो हो त हमेशह हारमोनियम खे गोॾे ते रखी ॻाईंदो ऐं पोइ कलाकनि जा कलाक ॻाईंदो ई रहंदो ऐं सॼी महफ़िल खे मसहूर करे छॾींदो। ॿुधण वारनि ते हिकिड़ी वजदानी कैफ़ियत ॼण त तारी थी वेंदी हुई। इहा हालत हूंदी हुई ॿुधण वारनि जी जो हुननि जी दिलि चाहींदी हुई त मिस्री फ़क़ीर ॻाईंदो ई रहे ऐं हू ॿुधंदा ई रहनि।
अदा खानो शाह भली करे आया भला यो बुधायो त तहां मिस्री फकीर खां तालीम कीअं पिराई किथे तव्हांखे मौक़ो मिलियो हुननि जी शागिर्दी इख्तियार करण जो ॾाढी महिरबानी ॾाढी सुठी ॻाल्हि पुछो छा ॻाल्हि आहे त असांजे सकरम शहर जो घर में ॻोठ जमाल किरो उते उस्ताद मिस्री फकीर जन जी महफ़िल हुई उन महफ़िल में मूंखे बि दावत हुई जी ऐं उन दावत में वियुसि तंहिं वक़्त में मुंहिंजो उस्ताद अब्दुल फकीर हूंदो जेको फतेह खान जो बि उस्ताद हो असां उन वटि सिखंदा हुआसीं उस्ताद असां सां गॾु हूंदो हो जॾहिं मिस्री फकीर जी महफ़िल ॿुधी तंहिंखां पोइ जो कोई बि मूं ॿुधो ॾिठो मूंखे एतिरो मोए विधो जो आउं संदसि शागिर्द थियण लाइ तयारु थी वियुसि अच्छा पोइ आउं शागिर्द थियुसि ऐं अहिड़े नमूने तव्हां हुननि खां सिखियो जी जी भला अहिड़ो कोई सिन असांजे नाज़रीन खे ॿुधाइण जे लाइ तव्हां तयारु कयो जेको मिस्री फकीर पाण ॻायो हुजे जी हाज़िर ॿुधायो मिस्री फकीर जन जे लाइ असां ॿुधो आहे त तव्हां सां जो काफ़ी वास्तो रहियो उन्हनि खे तव्हां तमामु घणो वेझो ॾिठो सो मरहूम मिस्री फकीर जन जे बारे में असांखे कुझु ॿुधाईंदो सभु फ़क़ीर थियनि था बेशक पर मिस्री ॾाढा थोरा थियनि था ॿिया पताशा गुड़ थी सघनि था जी जी पर मिस्री तमामु थोरा फ़क़ीर थियनि था हुन सां मुंहिंजूं ॿ टे निस्बतूं आहिनि हिकिड़ो इहो त असीं ॿई हिकिड़े दर्जा मुरीद आहियूं जी साईं ऐं ॿी हुन सां इहा बि निस्बत हुई त हू पाण बि शाइर हो ऐं मूंखे बि लीका करण जी आदत आहे टी हुन सां ख़ूबी इहा हुई निस्बत इहा हुई त हू निहायत हिकिड़ो हलीम तबह जो इंसानु हो जेके आम माण्हुनि खे माण्हू वणंदा आहिनि जी जी जॾहिं बि कंहिंसां मिलंदो हो त हथ जोड़ करे मिलंदो हो अदब सां मिलंदो हो एहतराम सां मिलंदो हो का बि माण्हू इहो कोन सम्झो त हुनजे कंध में किली आहे या ही मगरूर आहे हालांकि हुनखे वॾे माण्हू जी सरपरस्ती हासिल हुई तालुल मौला साहिब जी सरपरस्ती हासिल हुई जेको पंहिंजे वक़्त जो हिकिड़ो वॾो इंसानु आहे अज़ीम इंसानु आहे मंगवार फ़क़ीरनि में तमामु थोरनि माण्हुनि खे अहिड़ो गलो कुदरत अदा कयो आहे शक्ल शबाहत जो निहायत वणंदड़ सूरत जो माण्हू हो सुठो हो माण्हू हो ख़ुदा खेसि जन्नत में जायूं ॾे ॾाढो प्यारो माण्हू
मोटी वञण रतन रखण